अठे जालोर जिला रे में सड़क खराब है, जो आप दौरा वे वे ने पोंचो, मने अण वास्ते आपरो बहुत बहुत स्वागत और अभिनंदन। धन्यवाद है, आप पधारिया हो और मारवाड़ी व्यू चैनल ने आरडी फाउंडेशन परिवार की तरफ बहुत बहुत धन्यवाद। जालोर वहाँ पर पधारे ने समाज सेवा रो फाउंडेशन काम करे, उण वास्ते वहाँ पधारे और रूप एग्जैक्ट लोगों ने बतावा वास्ते कि भाई काऊं काम करे, कीकर काम करे, तो एक आम पब्लिक तक आज मैसेज जाए कि भाई वास्तव में काम ग्राउंड लेवल माथे करे रिया है। तो आप पधारे इन वास्ते हेंगूं पहला तो आपरो बहुत बहुत धन्यवाद आपने। अठे कांई के मारवाड़ी लोग है, अणन कांई के होमा होमी जाणो बहुत जरूरी है। होमा होमी नी जाए तो अणन ठा नी पड़तो। तो मैं विचार करी मैं कि आज होमा होमी जाइने ज बात भी करूँ। तकलीफ तो हमें ज्यादा करें तो कोई मलेरिया है, कोई मतलब हाडका री तकलीफ है, मतलब जो जाऊँ वहीं पर कोई गैस री तकलीफ है, अने कोई रे श्वास री भी तकलीफ है। ऊपर ते ज्यादा थी ज्यादा समस्या केरी आवे, घुटनों री आवे या कोई? हाँ, ज्यादा में ज्यादा समस्या तो लगभग तो मतलब 80% तो आ हाडका री है, मतलब पकड़ाई। और बाकी बीजी समस्या तो 20% तो हर एक रे हालती ज रे। बिल्कुल, जरी भी बात है, एकदम बात सही कि गाड़ी घोड़ा है, गाड़ी घोड़ा रे मांय केरी आवे समस्या, क्लच ढीलो वे, एक बार के ब्रेक नी लागतो, एक बार के स्लिप वे री गाड़ी। मतलब आ भी एक जिंदगी आपरी एक गाड़ी री प्रकार री है। एकदम स्वस्थ राखो, टेम्परेचर, ऑयल वगैरह दियो, इंजन वगैरह साफ राखियो, जीरो जी और शरीर है, शरीर में खान पान स्वस्थ राखियो तो सब बढ़िया है। ने ठोंटे जो मोटा बाल राखिए तो फिर बाल गड्डा वाला है से। अण वास्ते मारवाड़ी दर्शकों, तमाम दर्शकों निवेदन, साफ स्वस्थ रहना बहुत जरूरी। आजकल मनक मांगता पे भी टेंशन नी देता, ए निशुल्क गाड़ियों लेन जाए। आज डीजल का भाव हाली रियो है, कार्यकर्ता कतरा टीम ले रिया है, कतरा दवाई और महंगी वाड़ो है, फिर भी ये लोग आम नागरिक तक गली गली तक पहुंच रही है। आज बुधवार है और बुधवार ने अनारो कार्यक्रम है अलग अलग जगह, जैसे आपने वतावणी साहब अन पूरी देख रही है कि बुधवार ने जुंजाणी, कावत्रा और जेतू और लूणावास। तो अबार मूं जस्ट 10 बजे री टाइम है और 10 बजे टाइम में जुंजाणी रे माय ऊभो हूँ। जरे भी आप आरडी फाउंडेशन द्वारा जो भी प्रयास कर रही है, जनहित रे माय कर रही है, देख लो आप सीधी तस्वीर आपने डायरेक्ट लाइव बताऊँ। घर घर कैंटीन जो के हको आप है। कोरोना आवे अन महामारी में ये एक दिन ही एब्सेंट नहीं रिया। जी, जी। अन बढ़िया दवा दे रही है। जी, जी। और ओरिजिनल पासी गोलियां, ट्यूबों, टोटल ओरिजिनल है। बिल्कुल, बिल्कुल। एक तो बाजार में डुप्लीकेट मिले, जी, जी। अने एक घरे बैठा ओरिजिनल दवा दे रही है, जी। निःशुल्क, और अनारी सेवा बहुत उत्तम है। बिल्कुल, बिल्कुल। अने आप पधारिया है, टीम आवे रही है, अने सबने धन्यवाद। बिल्कुल, बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद। जय हो, जय हो। ग्राम पंचायत रे आज तो नेताजी धन्यवाद दे रहे थे, आपने थे बढ़िया खबर लेनी बहुत जरूरी। हेलो, और भी जगह माते देखो काका मारवाड़ी में आज, माजा। कोरोना में घणा सा दौरा काटिया है दन। ये तो आपणो भाई पिया नहीं बीजा, जी। अने घणी दवा दोरी काटी है दन दौरा था। अजे दौरा है, अजे तो अपने कोरोना में ओपे सबक का लीधो। हाथे री हाथे आदाड़े गाड़ी आवे, बिल्कुल। जो खूब दवा बीजी खूब दे हो सा, जी, जी। सेवा खूब करे, गाड़ी आवे डेली, ने घणी दवा खूब सेवा करे हो। अजे ओपे का समस्या है, कणी समस्या लेने ओपे बात से आते आवे रही हो? कांति के कणो रे श्वास चढ़े, बिल्कुल। कणो रे गुड़ा दुखे, कणो रे हाथ पग टूटे, जी। कणो ने यो गैस वे पेट में, गैस री दवा वे, कणो रे जुकाम वे, खूब दवा आवे हो। बिल्कुल। ये जो आवे, अणन का कहना चाहो आप कोई? अणन का के भाई के थे दवा लियो के, तो हाई ये दवा, जो हाई ये फर्क पड़े, तो गण वे जो खूब मनक आवे। बिल्कुल। आ दवा खूब लेवा आवे मनक खूब। बिल्कुल, जर भी माजे भी की के मारवाड़ी भाषा रे में कहावत है कि डोकरो मनक री जड़ वे, जो घर में जड़ वे, वे जो जड़ किया रे बाद में अपन ठा पड़नो चाहिए कि एकदम वेरीफाई है, अटे मान्यता लेवा रो कोम नी, कि लिखित में नी देणु कि माजिया की वो वेरीफाई है, माजिया वे जो बुजुर्ग वे अणो आशीर्वाद लेणो बहुत जरूरी है। फाउंडेशन द्वारा जो कामकाज वे रियो है, बड़ी अच्छी चीज पहल देखे रिया हो, पण एक पहल रे माय लोगों थी रूबरू वेणु बहुत जरूरी है, क्योंकि मारवाड़ी दर्शक है, मारवाड़ी दर्शकों ने तो ठाई छे कि हर चीज रे माय सबूत छे, सबूत अदालत भी वे तो सबूत मांगे कि भाई साहब बताओ कण आदमी का कीधु। तो हालो मने सीधी लाइव तस्वीर देखनी छे, कैमरामैन आती दर्शक बताऊं और ते बादशाह जुड़ी रे, बादशाह थी बात करो। बादशाह, अच्छा मनक આવી रही है, कण टाइप की ये वे रही है, अणोरो व्यवहार करो, कण टाइप की आपकी बातचीत करे? भाई, अच्छा में अच्छो व्यवहार बोलो तो एक तो आ मतलब गरीब आदमी कटे लंबू जाए नहीं, एक तो वेना वास्ते घरे बैठो इलाज आवे, वो सबती बेस्ट मतलब है। और बीजू जो इनारा जो कार्यकर्ता है, डॉक्टर है, बीजा इना लोगों री तो मतलब भावना ही एड़ी है कि बहुत अच्छी भावना है। जब कोई मनक ने कोई डांटता नहीं, प्रेम थी पूछी, सब कुछ मतलब अच्छी भावना थी इलाज करे। एक चीज बताओ, जैसे ओपे पहलू पहलू ए नवा नवा आया वे, अणने थोरे बारे में ठा नी तो, थोने अणो बारे में ठा नी तो, तो बेई आदविस में था, वण टेम में केरो रुझान तो, वण टेम में की ना, वेणारा शुरू थी भावना अच्छी ज है। इने जरी स्टार्ट कीधो के, तो जरी थी ये लोग बराबर है। मैंने भीनमालड़ा में मारा इलाज हालतो तो कम से कम 12 महीना ऊपर थी। तो अटे इलाज वो मारे चालू हुओ के, तो वेंती मारे एकदम आराम हुओ। और छोटा मोटा मजूरा रे वास्ते तो एक मतलब बहुत गुणकारी आ चीज है। और वो जो कार्यक्रम करे वेणा रे वास्ते बहुत ही मतलब धन्यवाद है। जद भी महिला शक्ति ओपे जुड़ी है, आप का का लेवा आए तो? हाँ। सवार तो एक तो सड़े, हाँ। एक है बे हाथ घणा दुखे। हाँ। ये अतरो ये दुखे है, हम तो हावण हुई भाई के आवे दियो। हावण तो नहीं हुआ। धीरे धीरे। धीरे धीरे। हमें हाँ, तो ये आप अरे, यूं सा है कि पेट री तकलीफ थी, हाँ। अने एक माथा री तकलीफ थी, ने मैं आराम हुओ। अच्छा। हाँ। एक चीज मने और ठा नी भाई, हारी लोग जो हाथों की बीमारी की बताओ, एक बीमारी की नहीं बताता? एक बीमारी नहीं है, ऐसा काव करो, हम गुड़ा रो बीजू सब तकलीफ ज्यादा दी है, जरे पधार न पड़े। ठीक है। ओपन दीवाने का ओपरे घरे विवाह ही वे, पत्रिका ही दियो, हारू एक दिन में वे। विवाह चालू वे जाले पहला पाठ वे, वती वनोली वे, वती विवाह वे। ओ तो नी के पाठ ही भेरो न, विवाह ही भेरो न, फेरा ही भेरा न, डेरो ही भेरो। भेरो तो हालतो नी। ना, यूं साहब सही है तो बात भी। हालो, आपने बातचीत बताओ, डॉक्टर साहब माय बैठा, डॉक्टर साहब बात करो। हालो, डॉक्टर साहब का कहणो साहब, एकदम ध्यान पूरो राखजो, क्योंकि डॉक्टर साहब तक आपने पहुंचाऊं, डॉक्टर साहब का कहणो साहब, केरी केरी दवाई आप तक पहुंचावणी बहुत जरूरी है। मारवाड़ी दर्शक जुड़े, सब दर्शकों से निवेदन है, को वीडियो अगर आपने बढ़िया लगतो है, कमेंट करता रहिए, जल्दी से जल्दी लाइक। और देख लो आप, तस्वीर बहुत अच्छी शानदार है। पहली साइड में कैंटीन टाइप में देख रही हो आप, और जो देखो लोगों री भीड़ जो आमा देख रही हो, ज्यादा से ज्यादा लोग जो जुड़ी रहे, के अंते माजिया का ओपरे का समस्या थी? मारे? हाँ। कब्जी भी है। हाँ। अन ताव आवे हड़बरी में। हाँ। कतरा दिन थी आवे रही हो? आ दवा 38 ले गई। 38 ले गए। कतरा दिन टाइम हुई है? 2-15 दिन भी दाड़ा हो गया। कतरा फर्क लाग रही है आपने? हाँ। कतरा फर्क लागो? मेरे तो फर्क नहीं है बरोबर। हाँ, तो ओपे देख रेख करो, क्योंकि ये जो दवा दिए, एक खाटी सा नहीं पीनी, ओपे घरे जान पियो पी, क्योंकि ओपे का डॉक्टर नड हजमो, ओपे डॉक्टर का हजमो नड। नड तो नहीं, दवा सही है दे। तो हमें अणोरी ये जो दवा दी थे बाद में आप देख रेख करो घरे के बाद। हाँ। देख रेख डॉक्टर के जगह ओपे करो। नहीं वे तो मैं। नहीं वे तो। आ साबी तो खाओ, मोली खाओ, खाटी खाता हूँ कोई। मां हिम्मत गतू नहीं है। अच्छा, अच्छा। बिल्कुल सही है भाई साहब, मैं बातचीत करूँ, अटे जो ध्यान दे रही है सब, अटे अक्सर ज्यादातर लोग केरा आवे रही है और आपरी बात ने सहमति नहीं लेता। जैसे ओपे लोग को के माजी दवा लियो तो जरे खाटी चा नहीं पीनी, वो नहीं खाणो, तो ये लोग अपन यो कम हजमे, तो अणन आप कन देसी भाषा में किकन हजमावियो? किरी में कम हमजे, अपने एक्चुअली यहाँ पर ज्यादातर लोग आवे सब घुटना हूँ रिलेटेड आवे, घुटना और सांस री तकलीफ, क्योंकि इधर मतलब नशा पता ज्यादा है ना, बीड़ी सिगरेट का, और फ्लोराइड ज्यादा है पानी में, तो उस कारण से इससे पीड़ित है। तो सब लेते हैं दवाई तो आराम रहता है, और किसी किसी को तो पूरा आराम होता है, किसी को 50 पैसे आराम होता है, ठीक है ना। तो पूरा आराम किरी तो रख नहीं सकते यहाँ, सब लोग समझाने के बाद भी थोड़ी बहुत तो परहेज रखते हैं, कोई नहीं रखते हैं, प्रॉपर नहीं रख पाते हैं। तो ये चीजें हैं, आराम। अबर आपणे जो अन स्टॉल माते है नी, सबती मोटी मोटी कई दवाई है और कई इलाज हो रही है सबती मोटो जो अनोरे? सब हूँ ज्यादा इलाज में घुटना है, सीओपीडी बोले, सांस री तकलीफ, अस्थमा, वे पेशेंट रेगुलर आवे, और बीपी है, बीपी रा पेशेंट भी आवे, रेगुलर गोलियां वगैरह वणाने मिले यूं। बिल्कुल। डेली रोज रो कतरो जाए पूरे टारगेट? अटे 150 हूँ लेन 200 तक पेशेंट जावे, 100 हूँ अबो रहे हमेशा, 100 से लेके 200 के बीच। होती ऊपर रहे, ओपीडी जो होती ऊपर रहे, मतलब देखो बड़ा बड़ा हॉस्पिटल और माय भी नहीं रहते होती ऊपर, क्योंकि वे देख रेख नहीं करता, टाइम सर आवते ही नहीं है। आज तो के वटे गयो रहन, कई बार विवाह में पाछा भी जो अणो रहे, लिमिट एकदम टाइम सर है कि आज मंगलवार है, अन जगह जाणो तो जाणो, मोरा वेगा भी नहीं, टाइम सर सेंसर भी लागो रहे।